आजकल म्यूचुअल फंड के साथ साथ एक और शब्द सुनने के मिलता और वो शब्द है ETF। तो आज के वीडियो में हमनी सन जानल जाई सीखल जाई कि ETF का होला, वो कैसे काम करेला। नमस्कार, प्रणाम, रउआ लोग जुड़ चुकल बानी और आपन चैनल भोजपुरिया निवेश मंत्रा पर। तो चलिए आज के टॉपिक पे चलल जाओ। ETF के फुल फॉर्म होला एक्सचेंज ट्रेडेड फंड। ETF न म्यूचुअल फंड और स्टॉक मार्केट के मिश्रण है। माने ETF म्यूचुअल फंड के तरह काम करेला, लेकिन एकर खरीद बिक्री माने ट्रेडिंग स्टॉक के तरह कइल जाला। जैसे हमनी सन स्टॉक मार्केट में इकाई गो शेयर चुन चुन के खरीद के पोर्टफोलियो बनावे सन, लेकिन ETF में का करे सन, ETF में हमनी सन एक साथ पूरा पोर्टफोलियो ही खरीद बेच सकत बानी सन। ETF के खरीद बिक्री मार्केट समय के दौरान एक्सचेंज पर कइल जाला। ETF में पूरा पोर्टफोलियो एक साथ खरीदला से एमे म्यूचुअल फंड के तरह डाइवर्सिफिकेशन माने विविधता मिल जाला और एक्सचेंज पर खरीद बिक्री कइला से एमे स्टॉक के तरह लिक्विडिटी मिल जाला। लिक्विडिटी के मतलब होला कि कितना जल्दी राउर पैसा रहुआ हाथ में मिल जाई। ETF में स्टॉक्स, बॉन्ड्स या अलग अलग सिक्योरिटीज के इकट्ठा करके एगो पोर्टफोलियो बना लेहल जाला और ओकरा के स्टॉक एक्सचेंज पे लिस्ट करा देहल जाला। स्टॉक एक्सचेंज पे ट्रेड होखे के कारण एमे डीमेट अकाउंट के जरूरत पड़ेला। ट्रेडेबल ETF के लिस्ट NSE और BSE के वेबसाइट पे मिल जाई। ETF के कुछ प्रमुख प्रकार बा: इक्विटी ETF, गोल्ड ETF, डेट ETF, सेक्टर ETF और कमोडिटी ETF इत्यादि। ETF और म्यूचुअल फंड में का अंतर बा एकरा के समझ लिया। देखिए, ETF ना स्टॉक के तरह ही एक्सचेंज पर खरीदल और बेचल जाला, जबकि म्यूचुअल फंड फंड हाउस से या डिस्ट्रीब्यूटर के माध्यम से खरीदल और बेचल जाला। अगला अंतर ये बा कि ETF के मार्केट आवर के दौरान ही मौजूदा जौन रेट हुई ऊपर खरीदल और बेचल जा सकता, जबकि म्यूचुअल फंड में खरीदे और बेचे के ऑर्डर कभी भी देहल जा सकत बा। लेकिन म्यूचुअल फंड में जौन यूनिट खरीदाई या बेचाई ओमे NAV के नियम लागू होला। म्यूचुअल फंड के NAV मार्केट बंद भइला का बाद दिन में एक बार डिसाइड होला। अगला अंतर बा कि ETF लायक डीमेट अकाउंट एकदम जरूरी रहेला, जबकि म्यूचुअल फंड लायक डीमेट अकाउंट जरूरी ना रहेला। वो फंड हाउस के वेबसाइट से डायरेक्ट खरीदल जा सकत बा। आज हम इसन सीखनी असन कि ETF का होला, कितना तरीका के होला। उदाहरण के तौर पर कुछ प्रमुख ETF के देखनी असन और लास्ट में देखनी असन कि ETF और म्यूचुअल फंड में क्या अंतर होला। आज के वीडियो कैसा लागल और वो लोग कमेंट करके जरूर बताएं। और अभी तक चैनल के सब्सक्राइब ना कैले हम लोगन तो दाहिने साइड में वो सब्सक्राइब के बटन बा, ओकरा के दबा के चैनल के सब्सक्राइब कर देहल जाए। आज के वीडियो में बस इतना ही। धन्यवाद।